जम्मू दे सारे गै स्कूल नंबर 1 रैंक उप्पर न। सुनियै बड़ा अजीब लग्गा दा होना ना कि सारे गै प्राइवेट स्कूल जेह्ड़े न ओह् नंबर 1 उप्पर न, कि'यां होई सकदा ऐ? पर एह् गल्ल बिल्कुल सच्च ऐ। अज्ज इक सर्वे आया, उस सर्वे च एह् दस्सेआ गेआ कि इक स्कूल जेह्ड़ा ओह् रैंक नंबर 1 उप्पर ऐ। ओह् सर्वे जेह्ड़ा हा ओह् कीता हा एजुकेशन टुडे मैगजीन ने। उस मैगजीन ने आखेआ कि फलाना स्कूल जेह्ड़ा नंबर 1 उप्पर ऐ। ओह्दे कोला पैह्लें बी, इक म्हीना पैह्लें बी में दिक्खा दी ही, इक मैगजीन ही, उ'न्नै दस्सेआ कि कोई होर स्कूल दे बारे च उ'न्नै आखेआ कि एह् स्कूल जेह्ड़ा ऐ नंबर 1 रैंक उप्पर ऐ। ते इ'यां गै मेरे इक दोस्त बी हैन जेह्ड़े टीचर न इक स्कूल च, ओह् बी मिगी थोह्ड़े दिन पैह्लें आखा दे हे कि बड़े, मतलब, उ'नें बड़े प्राउड कन्नै मिगी एह् चीज़ सनाई ही कि साढ़ा स्कूल जेह्ड़ा जम्मू कश्मीर च रैंक 1 उप्पर आए दा। ते में बी थोह्ड़ा सोचने पर मजबूर होई गेई कि आखिर एह् रैंक नंबर 1, रैंक नंबर 2, मतलब, जम्मू दे सारे स्कूल 1, 2 इस रैंक उप्पर न। सारे स्कूल अपनी तरफ तों कोशिश करदे न कि रैंक 1 उप्पर अस आचै, पर एह् डिसाइड कौन करदा ऐ कि एह्कड़ा स्कूल जेह्ड़ा ऐ ओह् रैंक 1 उप्पर रौह्ग, एह्कड़ा स्कूल जेह्ड़ा रैंक 2 उप्पर रौह्ग? आखिर एह् कौन लोक न जेह्ड़े डिसाइड करदे न? साढ़ी सरकार जेह्ड़ी ऐ, उ'नें कालेजें ते यूनिवर्सिटी ताईं इक रैंकिंग सिस्टम बनाए दा ऐ कि एह् यूनिवर्सिटी इस रैंक उप्पर होग, एह् कालेज जेह्ड़ा उस रैंक उप्पर होग। पर केह् सरकार स्कूलें ताईं कोई रैंकिंग सिस्टम त्यार करग? केह् हून तुस सोचा दे होने कि रैंकिंग सिस्टम केह् ऐ, कि'यां त्यार करना? ते में तुसेंगी एह् बी सनाई ओड़नी आं कि रैंकिंग सिस्टम जेह्ड़ा ऐ, ओह् तुस इस तरीके कन्नै त्यार करी सकदे ओ कि केह्ड़ा स्कूल ऐसा ऐ जेह्ड़ा गरीबें गी अपने स्कूल च एडमिशन देग, केह्ड़ा प्राइवेट स्कूल ऐसा ऐ जेह्ड़ा गरीबें दे बच्चें गी अपने स्कूल च एडमिशन देग, केह्ड़ा स्कूल ऐसा ऐ जेह्ड़ा अपने बच्चें च ऐसी एजुकेशन दिंदा ऐ ताकि ओह् जेह्ड़े बड्डे बड्डे इंटरनेशनल स्कूल होंदे न, जि'यां कि दून इंटरनेशनल स्कूल लाई लैओ, जां साढ़ी कंट्री दे होर जेह्ड़े बड्डे बड्डे स्कूल न, उं'दे बच्चें कन्नै कंपीटिशन करने दे लायक अपने बच्चें गी त्यार करी सकन। ओह् स्कूल जेह्ड़े न, इस काबिल होने चाहिदे कि अपने बच्चें गी इक ऐसी, मतलब, पोजीशन उप्पर लेई आन कि बच्चे जेह्ड़े न, उं'दे च लीडरशिप क्वालिटीज हो। ओह् उं'दा फोकस एह्दे उप्पर निं होना चाहिदा कि बच्चें गी छड़ा आईपीएस ते आईएएस ताईं त्यार करना। उं'दा फोकस इस तरफ होना चाहिदा कि इक बच्चे च इक नेता डेवलप करना, इक बच्चे गी इक ऐसा नेता बनाना, ओह्दे च लीडरशिप क्वालिटीज डेवलप करना, इक बच्चे गी इक अच्छा समाजिक, में आखां कि इक समाज ताईं ओह् बच्चा जेह्ड़ा ओह् किन्ना रिस्पांसिबल ऐ, ओह् बनाना। ओह्दे बाद अपने आस पास दा इक अच्छा म्हल्लेदार बनाना। इक ओह् सभनें शा ज़्यादा जरूरी ऐ, इक बच्चा जेह्ड़ा ओह् अच्छा नागरिक होना चाहिदा। जेह्ड़ा स्कूल एह् चीज़ां अपने स्कूल च डेवलप करदा ऐ अपने बच्चें ताईं, ओह् स्कूल मिगी लगदा कि ज़्यादा इस तरीके दे रैंकिंग सिस्टम उप्पर नंबर 1 उप्पर आना चाहिदा। केह्ड़ा स्कूल ऐसा ऐ जेह्ड़ा अपने स्कूल च क्रिएटिविटी सभनें शा ज़्यादा रखदा ऐ? इ'यो ले स्कूल जेह्ड़े होंदे न, ओह् रैंक 1 डिजर्व करदे न। ते केह् साढ़ी सरकार जेह्ड़ी ऐ, ओह् एह् रैंकिंग सिस्टम जेह्ड़ा ऐ, ओह् त्यार करग कोई साढ़े स्कूलें ताईं? हून में आखां कि साढ़े स्कूल च, साढ़े जेह्ड़े जम्मू दे स्कूल न, इद्धर कोई बी इस गल्ल, इस बक्खी होर ध्यान ही निं देआ दा कि कोई ऐसा सिस्टम जेह्ड़ा, रैंक सिस्टम जेह्ड़ा, ओह् होना चाहिदा। सारे बस आखदे कि चलो, फलानी मैगजीन ने असेंगी आखेआ एह् रैंक 1, फलानी मैगजीन ने असें आखेआ कि एह् रैंक 2। पर इक सरकारी तौर उप्पर केह्ड़ा स्कूल रैंक 1 उप्पर ऐ, कोई निं जानदा। हून में गल्ल करां स्कूलें दी, स्कूल बी एह् कोशिश नेईं करदे हैन। हून मैक्सिमम, में, माफ करेओ मी, पर मैक्सिमम स्कूल अजकल एह् न कि स्कूल जेह्ड़े ना, ओह् केह् करदे, मां प्यो दी चमड़ी दरेड़न लग्गे दे न। फीसां लेई लैंदे इन्नी बड्डी बड्डियां, इन्नी बड्डी बड्डी रकम जेह्ड़े मां प्यो होंदे न बच्चें कोला, उं'दे कोला लेई लैंदे न। 1-1 लक्ख रपेआ फीस जेह्ड़ी ऐ, ओह् मां प्यो देआ दे होंदे अपने बच्चें गी। ते ओह् स्कूल केह् करदे न, फीसां लेई लैंदे न, ओह्दे बाद च मां प्यो दे गै सिर च चढ़ियै नच्चदे न। ओह् एह् निं आखदे कि हां, मां प्यो दी कोई गल्ल बी सुनी लैचै। ते ना ही साढ़े जम्मू कश्मीर दे जेह्ड़े मां प्यो न, ओह् स्कूलें कन्नै एह् गल्ल करदे कि भई, असें अपने बच्चें गी इक इंसान बनाने ताईं तुसें गी 1 लक्ख रपेआ दित्ता हा, इक कंप्यूटर निं, कोई मशीन निं बनाने ताईं दित्ता हा। हून में इ'यो आखङ आखर च कि इन्नी फीसां भरने दे बाद जेह्ड़े मां प्यो होंदे न, ओह् एह् कोशिश करदे न कि साढ़े बच्चे जेह्ड़े न, ओह् इक अच्छे सिटीजन बनी सकन, इक अच्छे इंसान बनी सकन, पर ऐसा नेईं होआ दा। ते कन्नै गै कि हून साढ़ी सरकार कदें कोशिश करग कदें बी कि साढ़े स्कूलें च इक रैंकिंग सिस्टम होना चाहिदा?